राम राम जी सारा ने, जय श्री श्याम। कैसे हो आप सारे? आप सबका अपने चैनल लाइफ ऑफ रितु में आप सभी का स्वागत है। और यहाँ सुबेरे सुबेरे पता नहीं इनमें क्या एक्सरसाइज का भूत बड़ गया था, जमा अटे नहीं रहे थे, जमा नू जुट रहे थे, जमा नू सुट्टम सुट हो रहे थे एक्सरसाइज करण में। और इस टाइम पर मैं सुत्ती भी कोनी उठी थी, पता नहीं कब तो इनने एक्सरसाइज कर ली, कब ये हट लिए। और मैं तो करीब 6 बजे सी उठी थी, ये पता नहीं करीब के बेरा 5 बजे के लाग रहे हों, 4:30-5 बजे के लाग रहे हों। तो जमा सारी एक्सरसाइज बाडा तै नमेट दी हैं और उसके बाद में मैं उठी थी, चाय वाय सब तो बना कर ने दे दी है। और ये मैं जुट गई अपने जो काम धाम मेरा होवे है रोटी बनाने का, अमित जी के लिए दुकान पर जावेंगे तो टिफिन पैक करना होवे, जुकर बालकां करया करे स्कूल में जावे है ना, तब बिल्कुल जमा सेम टू सेम नू है, 1 मिनट भी ऊपर नीचे नहीं होने देंदे। जब ऊपर हो जावे है ना, मतलब टाइम तो ऊपर फालतू हो जावे, फिर तो बिना ही रोटी चले जावेंगे, ये इतनी सख्ताई बरत रहे हैं। और कुछ बर्तन रखे थे, मका चलो पहले इन्हें धो दूँ। इसके मैं गाड़ गुड़ चढ़वा लियो, पड़दे ही जाओगा नहीं, और फिर जितने का फोन उतने का खर्चा फिर हो जाएगा। टेक it, मेरी तरफ से आपको गिफ्ट, लीजिए। अरे ये मेरे से बोल नहीं रहे, पता नहीं क्यों। ले पकड़ो। ये मेरे से नाक चढ़ा रहे हैं, बोल नहीं रहे हैं। सवेरे सवेरे लड़ाई कर ली इन्होंने मेरे साथ, फिर भी देखो मैं बोलूँ हूँ, आप कोनी बोल रहे। और देखो सारी तैयारियां मैंने करके रख दी है। मंडासा मार लिया है। टाइम हो गया 7 बज के 15 मिनट और अभी तैयारी हो गई है सब काम फारिग करके दुकान पर निकलने की। ओके, बाय। छपकली मारे गली गली लाग रही है। जय श्री श्याम। जय श्री श्याम। हर रोज जय श्री श्याम बोल के जाते हैं। ओके, अब जाओ। ओके जी, जय श्री श्याम। ओके। ओके, तो चलिए दुकान पे चलाएं भाई अभी। ठीक है, ठीक है। तो जी दुकान पर भी पहुंच लिया अभी। सबसे पहले अभी करांगे साफ सफाई और फिर करांगे, क्या करांगे, दीवा बात करांगे भाई, भगवान की पूजा पाठ करांगे। मैं एक चक्कर और भर लिया है। और अमित जी का वो थोड़ा बहुत जो रूटीन है वो दिखाने की मैंने कोशिश करी। वैसे मैंने कही थी मैं सुबह ते शाम तक की सारी क्लिप निकालो, लेकिन इन पर निकाली गई इतनी है तो मैंने जोड़ दी थी व्लॉग में। और उसके बाद में मैं अपने थोड़ा बहुत जो है पहले भीतरा काम निपटाया। अमित जी के जाने के बाद में कंबल वगैरह इनकी तह तू लगा कर रख दी, 5-10 मिनट भीतरा काम करा। और उसके बाद में जो है बाहर का सामना है जो वो कर दिया था, गाल सामने थी, क्योंकि है ना अगर इंसान घर से मतलब बाहर जावे है ना कोई भी, तो उसको तुरंत जाने के बाद में झाड़ू नहीं निकालनी चाहिए। तो जा तो मैं पहले थोड़ा भीतरा कर लिया करूँ, फिर उसके बाद में झाड़ू निकाल लिया करूँ गाल में को। और आज मैंने पैड़ियाँ की सारी सफाई कर दी थी, पैड़ी वगैरह सारे जाले उतार दिए थे। इतनी सारी धूल मिट्टी हो गई थी, जो पानी छिड़क छिड़क कर, छिड़क छिड़क कर जद सफाई करनी पड़ रही थी। और उसके बाद में मैं ही आ गई हूँ अपने बेड धोरे। आप भी नू कहोगे, "लत्ते इसके काबू में आओगे, कोनी आवे।" के करूँ, इतने सारे हो रहे हैं, मेरा सर भी दुखण लग गया था, इतना ज़्यादा दुखा था इस टाइम पे। तो जब मैं वो करूँ थी, मका फिर ना रितु, निपटाना है तो है ये काम, कुछ ना कुछ तो निपटेगा, किमे ना किमे तो साफ सफाई होएगी। तो बस जोन से कपड़े मैं पहनदी नी, वो अपने मतलब दे आवांगे भाई, तो वो एक झोला में डाल कर धर दिए थे। और मैं है ना, मतलब एक दो सूट, एक दो सूट इनके पीछे पड़ी रहूँ, लेकिन मन्ने ई बेड में देखे, मका ओ तेरी के, मेरे धोरे इतने सूट है भी, बस है ना ये हरकत की वजह से, क्योंकि इनका थोड़ी बहुत फिटिंग सी कोनी हो रही या फिर थोड़े बहुत ऊंचे नीचे करने हैं, सिर्फ या एक गड़बड़ है और कुछ नहीं। तो एक दिन बाडा ता बैठूंगी, एक दिन पूरा दिन मशीन पे, तो उस दिन सारे के सारे मैं ठीक कर दूंगी। और फिर देखियो मेरे नए नए सूट, कम तो कम बेड में तो कम से कम 5 से 10 सूट मेरे लिकड़े हैं, जो मैंने सिर्फ हरकत की वजह से, एक टांका की वजह से ये नुक्के नू धरे हैं, तो समारूंगी इन्हें भी एक दिन। और उसके बाद में बर्तन वगैरह जो ये धो दिए थे, और शाम का टाइम हो गया था, सारा दिन मेरा कपड़े में चला गया था, पानी आले आण हो रहे थे खेत में जान खातर, और पिप्पी वगैरह है वो सब मैंने धो कने रख दिए थे। और उसके बाद मैं आ गई थी बाहर आंगन में, मका चलो पेड़ पौधे ने भी संभाल लेवा। और इनमें मैंने डाली थी थोड़ी थोड़ी सारे में राख, क्योंकि है ना जो मेरे पापा है ना घरा वाला, तो वो भी मतलब सारी सब्जियां फल फ्रूटा में जो भी हम बोवा हाँ, तो सारे में राख ज़्यादातर डाल्या करें। तो मका चलो मैं भी डाल दूँ, कुछ अच्छा ही उगेगा, मतलब अच्छे पेड़ पौधे होंगे, ग्रो होंगे। और उसके बाद मैं पाणी दे दिया था पौधा तै। राख है जो आराम तै वा सारी काढ़ कर तासड़ा में घाल ली थी, क्योंकि इन्हें मैं गेर आऊँगी और पेड़ पौधे पर थोड़ा बहुत छिड़काव कर दूँगी। और सर्दियाँ में तो बिल्कुल कम पाणी की ही ज़रूरत होवै है, ज़्यादा पाणी कोनी दिया करती मैं। वैसे पापा जी इब भी देण लागे थे सारे पेड़ पौधे, जब उन्हें ठाडे भर दिया करते, फिर पापा जी तो मैंने दोबारा तो मना कर दिया। मखा ना पापा जी, आप ना डाल्या करो, मैं अपने आप डाल दिया करूँगी। तो बस मैं तो थोड़ा बहुत छिड़काव सा ही करया करूँ। वैसे इब तो ओस भी पड़न लाग गी, तो ऊँ भी मतलब पाणी कम मांग्या करै पौधे जाड्यां में। चलो, आज तो सारे कपड़े हैं जो निपटाए गए, पहरण के, ना पहरण के, कौन से देने, कौन से, सारे के सारे निपटाए गए हैं। सारी मतलब कपड़े की तो सफाई हो ली। और ये इतने सारे बैग धरे हैं, सारे मैल के हैं ये। और यो पूनम मामी का बैग है, कद लिया था, कम से कम 2 साल हो लिए। तो इब इसने भी मैं धो धा कने मामी ते दे आऊँगी। और ये तो बैग तो मन्ने हाथे गेल धोणे पड़ेंगे, मशीन में तो ये खराब हो जावेंगे। और इस मशीन पर लिख भी रख्या है ना कि भाई जो चैन वैन हो जिसको वो चीज़ इसमें डालनी नहीं है। तो वैसे धो तो जावेंगे मशीन में भी, कोई दिक्कत कोनी। फिर नु हाथ के गेल सही धो जावेंगे सुथरी तरियां कि मैं बिगड़े कोनी कहीं ना कहीं। और कपड़े हैं जो वो भी आज थी मेरी सलाह धोण की, क्योंकि आज है बुधवार और काल फिर वीरवार हो जाओगा। वीरवार ने वैसे भी कपड़े नहीं धोया करते फिर, और फिर उसके बाद में शुक्रवार ने ही धोणे पड़ेंगे मने कपड़े। तो आज सलाह थी लेकिन टेम तो कोनी लाग्या, इन्हें में बिचड़ी रही मैं बेड में। चलो, काम तो निमटते दिखे हैं, बस इब मंदिर की सफाई होणी और रह रही है, इसने मैं कल सवेरे तै लाग जाऊंगी। फिर परसों तो दिवाली ये है, 11 की करे छोटी दिवाली है और 12 तारीख की बड़ी दिवाली है। तो घर डेकोरेट के बेरा हो भी पाओगा या फिर नहीं भी हो पाओगा, जिसा भी बनेगा उसा तो ले करूँगी। और अभी मैं रोटी टुक्का की तैयारियां जब वो करण लाग जाऊँ, नहीं तो फिर वार हो जावेगी। गुलाब जामुना में भी हमने जमा सही बाडा ला रखा है, जमा तो दी हैं, तो एक डब्बा में घाल कर धर दूंगी, तो दूसरा ने फेंक दूंगी। और पापा जी को भी गुलाब जामुन बहुत ही ज़्यादा पसंद है, वैसे मैं भी खा लिया करूँ और पापा जी भी जमा राजी होकर खाएं। तो गुलाब जामुन और एक जो मिल्क केक हो गया या फिर काजू कतली हो गई या फिर पेड़े वगैरह हो गए, तो यो काफ़ी राजी होकर ना खाया करें पापा जी। और अभी छोले है जो उन्हें निकाल दूंगी। पहले मैंने छोले उबाल लिए थे, फिर बाद में आलू उबाले थे। वैसे मैं इकट्ठा भी उबाल सकूँ, लेकिन मैं इकट्ठा उबाला कोनी करती, क्योंकि छोले की जो है घणी सीटी मरवानी पड़े। जब मैं उसे में सीटी मरवाऊंगी आलूआं की भी, तो आलू ज़्यादा चूर चूर से हो जाओगे, तो इस वजह से मैं अलग ही उबाला करूँ। और यहाँ पे मैं चीरने लग रही थी अपने प्याज टमाटर, और प्याज चीरदे चीरदे मेरा आ गई थी मेरी दादी की याद, क्योंकि है ना, मतलब बहुत टाइम पहले की बात है। उस टाइम पर तो दादी रोटी बना लिया करदी, सब्जी बना लिया करदी, मम्मी और पापा और खेत का काम करया करदे उस टाइम पे। उस टाइम तो पापा की भी शायद जॉब कोन लाग रही थी। तो पता है, मैं सब्जी चीरया करदी तो दादी मन्ने के कहा करदी, तो गंठे बाबत तन्नो कर, इनके पापड़ दो दो ना तारया कर, एक एक तार लिया कर, खप्पर भरनी नाश करेगी तू ढूंढ का, और अगला का भी जाओगी उसका भी दड़ा करेगी। तो ये बात कहा करती दादी मन्ने, और ईब समझ में आवे कि दादी ऐसी बात क्यों कहा करती। तो ईब मैं प्याज के खुद ही एक पापड़ उतारा करूँ, तो कोई बात नहीं। यहाँ पर मेरे को दादी की काफ़ी याद आ गई थी प्याज चीरदानी। और सब्जी मैंने चढ़ा दी है और कति एक नंबर की सब्जी, जमा नू चटाकेदार सब्जी बन रही थी। और अमित जी भी तारीफ करदे करदे बिल्कुल थके नहीं, इतनी स्वाद सब्जी बन रही थी। और क्योंकि भाई दादी ने याद करके हमने सब्जी बनाई थी, तो स्वाद आना ही था, अलग ही स्वाद आया था सब्जी में जमा। और बस अपने सब किमे घोपड़ घोइया कर करा कने अपने कुकर बंद करके ने धर देवांगे इसने भी। फिर तो बस दो तीन सीटियां में सब्जी बन जावे है। और उसके बाद मैं रोटी ही बनाने लगी थी मैं। और होई अष्टमी का जो व्लॉग था ना, तो उस पर काफ़ी सारे कमेंट आ रहे थे कि मतलब आप प्रेग्नेंट हो क्या, काफ़ी सारे ने पूछ रखी थी, मखा तो किस किस का जवाब देवेगी, तो मैं एक व्लॉग में बता दिए। और पता है बढ़ाला में के है, यहाँ पे है ना, चाहे प्रेग्नेंट लेडी हो या फिर ना हो, वा व्रत रखे रखे होई अष्टमी का। और जिसका रिश्ता भी हो रहा हो, बस ब्याह भी ना राखी हो, रिश्ता हो, वा भी रखेगी। तो हमारे वहाँ इगरा तो ऐसा कुछ सिस्टम है ही कोनी, मतलब जो प्रेग्नेंट है ना वही रखा करे सिर्फ लेडी होई अष्टमी का व्रत। तो मैं भी बता दूँ कि मैं प्रेग्नेंट नहीं हूँ, और होंगी तो आपने पता चले ही जाओगा। तो चलो जी, फिर अब इस व्लॉग का कर दूँ मैं आड़े एंड। मिलूंगी आप सभी नेक्स्ट अगले व्लॉग में। व्लॉग पसंद आए तो प्लीज़ चैनल लाइक कर जो, कमेंट कर जो, शेयर कर जो। जो भी मेरे चैनल पर नए हैं प्लीज़ वो भी चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। मिलूंगी कल, तब तक के लिए राम राम, बाय बाय, टाटा, टेक केयर।